ਅੱਜ ਦੀ ਈਸਾ ਅਲੈਹਿਸ ਸਲਾਮ ਦੀ ਮਹਿਫਲੇ ਪਾਕ ਆਸ਼ਕੇ ਰਸੂਲ ਆਸ਼ਕੇ ਮਦੀਨਾ ਸਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਦੀ ਧੜਕਣ ਕਾਰੀਏ ਕੁਰਾਨ ਹਾਫਿਜ਼ੇ ਕੁਰਾਨ ਆਲਮੇ ਦੀਨ ਹਜ਼ਰਤ ਅਲਾਮਾ ਹਾਫਿਜ਼ ਮੁਹੰਮਦ ਤੋਹੀਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਰਹਿਮਤੁਲਾਹ ਤਾਲਾ ਅਲੈ। ਮੈਂ ਔਰ ਆਪ ਸਭ ਉਹਨਾਂ ਦੇ ਇਸ ਖਤਮੇ ਪਾਕ ਚਿਲਮ ਸ਼ਰੀਫ ਦੇ ਮੌਕੇ ਤੇ ਹਾਜ਼ਰ ਹਾਂ। ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਅੰਦਰ ਦੁਆ ਹੈ ਰੱਬੇ ਹਜ਼ੂਰ ਜਲਾਲ ਕਿਬਲਾ ਹਫ ਸਾਹਿਬ ਦੀ ਮਗਫਰਤ ਫਰਮਾਏ, ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਰਜੇ ਬੁਲੰਦ ਫਰਮਾਏ। ਤੁਸੀਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਪਿੱਛੇ ਬੈਠੇ ਹੋ, ਇੱਕ ਇੱਕ ਕਦਮ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਅੱਗੇ ਤਸ਼ਰੀਫ ਲੈ ਆਓ, ਟਾਈਮ ਕਾਫੀ ਹੋ ਗਿਆ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਨਾ ਤੁਹਾਡਾ ਕਸੂਰ ਹੈ ਨਾ ਸਾਡਾ ਕਸੂਰ ਹੈ, ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਸੂਰ ਕਿਹਦਾ ਹੈ, ਬਾਰਲਮ ਧਿਆਨ ਵੀ ਨਹੀਂ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਟਾਈਮ ਬੀਤਦਾ ਜਾ ਰਿਹਾ, ਤੋ ਹਫ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਪਿਆਰ ਹੀ ਐਸਾ ਸੀ, ਮੁਹੱਬਤ ਵੀ ਐਸੀ ਸੀ। ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖੋ, ਕੋਈ ਬੰਦਾ ਮਜਬੂਰ ਹੋ ਕੇ ਬੈਠਾ ਤੇ ਉਹ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖਿਓ ਜੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਕੁਛ ਸਵੇਰੇ ਆ ਕੇ ਨਾ ਬੰਨ ਕੇ ਬਾਛੜਿਆ ਸਾਰੀ ਰਾਤ, ਅਸਾਂ ਕੰਮ ਤੇ ਜਾਣਾ ਸੀ, ਫਲਾਂ ਸੀ ਫਲਾਂ ਸੀ। ਇਹ ਭਾਈ ਮੌਲਵੀ ਉਲਾਮਾ ਕਰਾਮ ਨਾਥ ਖਾਂ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਫਜਰ ਦੀ ਨਮਾਜ਼ ਪੜ੍ਹ ਕੇ ਸੌਣਾ ਪੇਸ਼ੀ ਤੱਕ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖੋ। ਆ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਅੰਦਰੋਂ ਕੋਈ ਬੰਦਾ ਅੱਗਿਆ ਬੈਠਾ ਹੈ, ਮਜਬੂਰ ਹੋ ਕੇ ਬੈਠਾ ਹੈ, ਤੇ ਉਹਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਦੇ, ਉਹ ਜਾ ਸਕਦਾ। ਆਹ ਜਿਹੜੇ ਬੈਠੇ ਨੇ ਨਾ ਚਾਰ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਪੈ ਕੇ ਸਰਕਾਰ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰਨਗੇ, ਤੇ ਜਦੋਂ ਸਰਕਾਰ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਹੋਵੇਗਾ, ਹਜ਼ੂਰ ਵੀ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਣਗੇ ਤੇ ਕਿਬਲਾ ਆਪ ਸਾਹਿਬ ਦੀ ਰੂਹ ਵੀ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ। ਤੋ ਅੱਲਾ ਤਾਲਾ ਤੁਹਾਡੀ ਹਾਜ਼ਰੀ ਕਬੂਲ ਫਰਮਾਏ। ਪੀਰੇ ਤਰੀਕਤ ਰਹਿਬਰੇ ਸ਼ਰੀਅਤ ਹਜ਼ਰਤ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਾ ਪੀਰ ਸੈਯਦ ਫਿਦਾ ਹੁਸੈਨ ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਜ਼ੰਜਾਨੀ ਦਾਮਦ ਬਰਕਾਤ ਮੁਲਾਲੀਆ ਆਪ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾ ਨੇ, ਅੱਜ ਦੀ ਮਾਫਲੇ ਪਾਕ ਦੀ ਸਦਾਰਤ ਫਰਮਾ ਰਹੇ ਨੇ। ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਆਪ ਦਾ ਸਾਇਆ ਸਾਡੇ ਸਿਰਾਂ ਤੇ ਦਾਦੇਰ ਕਾਇਮ ਉਦਾਇਮ ਫਰਮਾਏ। ਮੇਰੇ ਮਸਲਕ ਦੇ ਜਿਤਨੇ ਉਲਾਮਾ ਕਰਾਮ ਸਨਾ ਖਾਨ ਹਜ਼ਰਾਤ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾ ਨੇ, ਮੇਰੇ ਤੋਂ ਕਬ ਬਾਅਦ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਬਾਈ ਕਾਸਿਮ ਅਲੀ ਕਾਸਿਮ ਸਾਹਿਬ ਮੁਜਾਹਦ ਅਲ ਸੁਨਤ ਅਲਾਮਾ ਅਬਦੁਲ ਰਊਫ ਨਕਸ਼ਬੰਦੀ ਸਾਹਿਬ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾ ਨੇ। ਬਸ ਹਾਜ਼ਰੀ ਪੇਸ਼ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਆਪਣੇ ਟਾਈਮ ਦੇ ਅੰਦਰ ਰਹਿ ਕੇ ਸਾਰਿਆਂ ਕਰਨੀ ਹੈ। ਤੋ ਯਾਦ ਰੱਖੋ, ਮੇਰੇ ਤੋਂ ਕਬਲ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਨਾ ਖਾਨਾਂ ਨੇ ਹਾਜ਼ਰੀ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ, ਉਹਨਾਂ ਕਮਾਲ ਕੀਤਾ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਬੋਲਣਾ ਉਹ ਬੰਦਾ ਬਿਸ਼ੱਕ ਨਾ ਬੋਲੇ, ਤੇ ਜਿਹੜੇ ਤੇ ਇਹ ਆਏ ਨੇ ਨਾ ਕਿ ਅਸੀਂ ਆਫ ਸਾਹਿਬ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਦੇ ਅੰਦਰ ਨਜ਼ਰਾਨਾ ਪੇਸ਼ ਕਰਨਾ, ਸਰਕਾਰ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਨਜ਼ਰਾਨਾ ਪੇਸ਼ ਕਰਨਾ, ਤੇ ਜਿਸ ਕਮਲੀ ਵਾਲੇ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਦੇ ਅੰਦਰ ਨਜ਼ਰਾਨਾ ਪੇਸ਼ ਕਰਨਗੇ, ਹਜ਼ੂਰ ਰਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਣਗੇ, ਉਹ ਮੇਰੀ ਜ਼ਾਤ ਵਾਸਤੇ ਨਹੀਂ, ਮੁਸਤਫਾ ਦੀ ਰਜ਼ਾ ਵਾਸਤੇ ਬੋਲੇ। ਹਾਂਜੀ, ਇਹ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖੋ। ਤੋ ਆਪ ਦੇ ਬੇਟੇ ਬਾਈ ਜਵਾਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ, ਹਮਾਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ, ਹਾਫਿਜ਼ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦ ਸਾਹਿਬ ਆਪ ਦੇ ਭਤੀਜੇ ਪਾਂਜੇ, ਔਰ ਖੁਰਸ਼ੀਦ ਮਿਲਤ ਅਲਾਮਾ ਕਾਰੀ ਖੁਰਸ਼ੀਦ ਅਹਿਮਦ ਨਕਸ਼ਬੰਦੀ ਸਾਹਿਬ ਆਪ ਦੇ ਬਰਾਦਰ ਅਕਬਰ, ਆਪ ਵੀ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾ ਨੇ। ਜਿਤਨੇ ਮਹਿਮਾਨਾਂ ਨੇ ਗ੍ਰਾਮੀ ਬੱਟ ਸਾਹਿਬ, ਦੀਗਰ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਾ ਮੁਹੰਮਦ ਅਨਵਾਰ ਉਲ ਹੱਕ ਚੁਰਾਹੀ ਸਾਹਿਬ, ਆਪ ਨੇ ਬੜੀ ਮੁਹੱਬਤ ਦੇ ਨਾਲ ਕਮਾਲ ਕੀਤਾ। ਅੱਲਾ ਤਾਲਾ ਆਪ ਦੀ ਉਮਰ ਦੇ ਅੰਦਰ ਵੀ ਮਜ਼ੀਦ ਬਰਕਤ ਅਤਾ ਫਰਮਾਏ। ਹਜ਼ਰਤ ਅਲਾਮਾ ਮੌਲਾਨਾ ਹਾਫਿਜ਼ ਮੁਹੰਮਦ ਉਸਮਾਨ ਸਾਹਿਬ, ਬਾਈ ਹਾਫਿਜ਼ ਮੁਹੰਮਦ ਆਸਫ ਰਿਜ਼ਵੀ ਸਾਹਿਬ, ਔਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਦੀਗਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ ਮੈਂ ਵਾਕਿਫ ਨਹੀਂ, ਅੱਲਾ ਉਹਦੇ ਰਸੂਲ ਸਭ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਜਾਣਦਾ ਹੈ। ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਦੀ ਬਾਰਗਾਹ ਅੰਦਰ ਦੁਆ ਹੈ, ਇਲਾਹੁਲ ਆਲਮੀਨ ਸਭ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਆਪਣੀ ਬਾਰਗਾਹ ਅੰਦਰ ਕਬੂਲੋ ਮਨਜ਼ੂਰ ਫਰਮਾਏ। ਹਜ਼ਰਾਤ ਮੁਹਤਰਮ, ਬਿਲਾ ਤਖੀਰ ਔਰ ਬਿਲਾ ਤਮਹੀਦ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਦਾ ਆਗਾਜ਼ ਕਰ ਰਿਹਾ। ਨਬੀ ਕਰੀਮ ਸੱਲੱਲਾ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਦੇ ਗੁਲਾਮੋ, ਅੱਲਾ ਕਰੀਮ ਨੇ ਕੁਰਾਨ ਮਜੀਦ ਅੰਦਰ ਇਰਸ਼ਾਦ ਫਰਮਾਇਆ, ਅੱਲਜ਼ੀ ਖਲਕਲ ਮੌਤ ਵਲ ਹਯਾਤ ਲਿਯਬਲੁਵਕੁਮ ਅਯੁਕੁਮ ਅਹਸਨੁ ਅਮਲਾ। ਯਾਦ ਰੱਖੋ, ਖਤਮੇ ਪਾਕ ਦੀ ਮਹਿਫਲ ਹੈ ਤੇ ਕਿਬਲਾ ਪੀਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਮੌਜੂਦਗੀ ਦੇ ਅੰਦਰ ਇੱਕ ਦੋ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ, ਲੰਮੀ ਚੌੜੀ ਤਕਰੀਰ ਨਹੀਂ, ਬਸ ਹਾਜ਼ਰੀ। ਬੋਲੋ ਬੋਲੋ, ਸਿਰ ਨਾ ਲਾਓ। ਮੈਂ ਜਿੰਨਿਆਂ ਬੰਦਿਆਂ ਵੀ ਪੜਿਆ, ਸਾਰਿਆਂ ਵਾਰੀ ਮੂੰਹੋਂ ਬੋਲਿਆ ਸਾਂ, ਸਿਰ ਨਾ ਹਿਲਾਉਂਦਾ। ਹਾਂਜੀ, ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਹੁਣ ਜਿੰਨੇ ਬੈਠੇ ਹੋ ਨਾ, ਹੁਣ ਇੰਜ ਕਰਕੇ ਸਿਰ ਨਾ ਲਾਓ, ਮੂੰਹ ਬੋਲੋ। ਜਿਹਦੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਜ਼ੁਬਾਨ ਹੈ ਨਾ, ਤੇ ਜਿਹੜੀ ਜ਼ੁਬਾਨ
ذکر خدا دے اندر نہیں بول دی، ذکر مصطفیٰ دے اندر نہیں بول دی، انہوں موں جرہاں دا حق کی کوئی نہیں۔ تے میں نہ دنیا دے اوتے نبی دی عزت واسطے بول، نبی دی عظمت واسطے بول، حضور دے ذکر واسطے بول، نبی دی ناموس واسطے بول، جدو مار کے میں تے تو قبر دے اندر جاواں گے تے جی دے مصطفیٰ دی عزت واسطے بولنا، قبر دے اندر مصطفیٰ تیرے واسطے بولے گا۔ اللہ حضرت امام احمد ابن حنبل فرماندے سن ساڈے جنازے فیصلے کرن گے، آ فرماندے نو ساڈے جنازے، بولو ساڈے جنازے فیصلے کرن گے۔ یہ تے امام نے فرمایا نا کہ ساڈے جنازے فیصلے کرن گے تے قبلہ کاری تو ایدنجم صاحب گئے نے، سب تو پنڈ دا سب تو بڑا جنازہ۔ آول نوئی صاحب گل ٹھیک ہے، انجوتر دا سب تو بڑا، تے میرے بھائی محمد اعظم چشتی رحمتہ اللہ علیہ او بھی گئے نے اس دنیا تو، تے جامکیاں دی تاریخ دا او بھی سب تو پہلا بڑا جنازہ۔ کوئی عالمی دین نہیں سی، قاری قرآن تے نہیں سی، کسے گدی دا وارث تے نہیں سی، کیڑی ڈگری سی اودے کول، لوگ سارا وقت کڈ کے سارا جناب مصروفیات اتر کر کے جنازے دے اندر جانا ہے کہ قبلہ کاری تو ایدنجم صاحب دے جنازے تے جاواں گے، چشتی صاحب دے جنازے تے جاواں گے، جنازہ پڑھاں گے۔ پتہ سی انہاں نوں کہ ایسے جنازے تے جائیے تے اپنی بخشش ہو جاتی ہے، ایسے جنازے تے جائیے تے اپنی بخشش ہو جاتی ہے۔ یاد رکھو نبی کریم علیہ السلام دے غلاموں، مر دنیا دار بھی جانا ہے، مر نیکوکار نے بھی جانا ہے، مر گناہگار نے بھی جانا ہے، پر جڑا دین دے نال وابستہ ہو گیا اودی سائیاں کانڈ نہیں لگن دیتی۔ تے میرے قبلہ نگر مجاہدین نہ کو بولے کھائے قسماں دا سر، میں تے اپنا ہوکا دے کے ٹر جانا۔ زندہ باد زندہ زندہ باد زندہ باد، لبیک لبیک یا رسول اللہ، لبیک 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 یا رسول اللہ، لبیک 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 یا رسول اللہ۔ تے قبلہ امیر المجاہدین میں اگے گل کہیے، جیڑا میرے واسطے بولنا چاہندا او بشک نہ بولے، تے جیڑا رسول اللہ واسطے آیا او بندہ بولے۔ تے قبلہ امیر المجاہدین علامہ صاحب علامہ خادم حسین رضوی رحمت اللہ تعالی علیہ پھر جنہ دنیا تو گیا ہے تے لگ پتا گیا ہے، بڑے بڑے سان بندے، بڑے بڑے سان بندے او جنہ لات لنگا کیوں جی آپ صاحب، او جنہ جی ہندیاں نہیں نہ منیا او بھی منارے پاکستان جے کھلو کے آندے سن، با خادم رضوی خادم رضوی ہیں تے خادم رضوی نو مقام کیویں ملیا ہے، او جنہیں ویل چیئر نو تے بہ کے نبی دی عزت تے پیرا دتا، نبی دی عظمت تے پیرا دتا، حضور دی ناموس تے پیرا دتا، نبی دی ختم نبوت تے پیرا دتا، پوری دنیا دے مسلمان نو دسیا علاقہ جان والا دنیا تو کوئی آپ نہیں جا رہا، اے رسول اللہ دین دا محافظ جا رہا ہے، حضور دی عزت دے پیرا دین والا جا رہا ہے، حضور دی ختم نبوت دے پیرا دین والے جا رہے، رسول اللہ دی عزت دے قربان ہون والا جا رہے۔ تے جدوں قبر دے اندر گئے نے تے آواز ہوئی آئی ہوئے گی، اے خادم رضوی جے دنیا دے اوپر میری عزت دے پیرا دے کے آ رہے ہیں، ہن میں محمد نہ تیری قبر دے اندر کان لگن دینی ہے نہ حشر دے اندر لگن دینی ہے۔ رضوی تیرا نام رہے گا، رضوی تیرا نام رہے گا، رضوی تیرا نام رہے گا، رضوی تیرا نام رہے، انہیں جانا
उन्हें जाना। हक तो लो, अगली गल सुनो। कमो पेश कमो पेश कमो पेश जिदे जनाजे दे अंदर 1.5 करोड़ बंदा होया। कोई जाना है जी तो हाथ रखो। फलाना बंदा भी है, सानू ते नजर कोई नहीं पाउंदा, ते दुआ करो अल्लाह साडी इस समाज नूं तरक्की अता फरमाए। किबला हाफिज मोहम्मद साद सैन रिज़वी दामद बरकात मुला लिया, अल्लाह उन्हां नूं बा इज्जत रहाई अता फरमाए। असीरा ने नमूसे रसाला जिन्ने भी ने नमूसे रसाला दे पहरेदार ने अल्लाह सब नूं बा इज्जत रहाई अता फरमाए। तो मैं जिहड़ी गल कर रहा ना, तवज्जो करिया जी, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे गुलामो ते पाकिस्तान दे अंदरों पूरी दुनिया तो लोग जनाजे दे अंदर आए सन जिहड़े आ सकदे सन, ते लोकां जनाजा पढ़िया ते रिश्ता की सी। तवज्जो करिया जी, कराची सिंध हैदराबाद पाकिस्तान दे कोने कोने दे चप्पे चप्पे तो लोग अज पिंड च मरजे तो लोग चेच नहीं करते, लोग कहते जनाजे तो नहीं गया पे फातिहा तो टुट जाएंगे। खादम हुसैन रिज़वी साहब की बारगाह च मर्ज़ कीती हज़ूर कौन शहर सी तुहाडे कोल, लोगों ने हर चीज छड़ के जनाजा पढ़ने की कोशिश की। ओ बंदा होवे ओ जिन्ने मैनू ते तुहानू सुतियां बिठाया, ओ बंदा होवे जिन्ने मैनू ते तुहानू सुतियां बिठाया, जिन्ने सुती कौम नू जगाया, जिन्ने साडे दिलां दे अंदर इश्क मुस्तफा नू बेदार कीता, जिन्ने सानू सुतियां नू उठाया, लखां नहीं करोड़ां दिलां दी धड़कन हजरात कुफर दे ऐवाना दे अंदर जलजला बर्बाद करने वाली इको ही हस्ती है जिदा नाम अमीर मुजाहिदी। मैं इस वजह तो अपने बापे तो गल शुरू की थी कि मेरे इमाम ने आख्या सी जनाजे फैसले करने, तो मैं जनाजे ते गल शुरू करनी है ते जनाजे ते छड़नी है। तवज्जो करे, जेड़ा मेरा मौजू मैं मौजू त्रै के गल करनी है। तवज्जो करे, आज मेरे इमाम ने आख्या सी जनाजे फैसले करनगे। बाबा जी खादम रिज़वी दा एड्डा वड्डा तारीखी जनाजा पाकिस्तान जदों दा बणिया सब तो पहला जनाजा, ते किबला कारी तो हिदनियम साहब दे पिंड दा बोलो इस अनजोतर दा सब तो वड्डा पहला जनाजा हैं, ते साडे भाई आदम चिश्ती साहब दा भी जाम के चीमा दी तारीख दा पहला जनाजा हैं, और भी जितने बुजुर्ग ने दीन उलमाए इकराम अपनी अपनी जगह सारे अहले सुन्नत दे बुजुर्ग उलमा साडे सिर दा ताज ने। मैं दसन लगा इन्हां दे कोल डिग्री की सी, ये किसी गद्दी दे वारिस नहीं सन, लेकिन गल की सी इन्हां दे कोल जिहड़ी डिग्री सी ओह रसूलुल्लाह दे दीन दी सी। हौली हौली आखो, जे को बंदा फौत ना हो जाए सुभान अल्लाह आंदे आ, ते सुभान अल्लाह आंदे फौत हो जाएगा ते ओहदी बख्शिश है, ओह भी शहीदां दे लिखिया जाए। ਹੋਰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਜੇ ਜ਼ਹਿਰ ਚਾਹੀਦਾ ਜੇ ਹੋਰੇ ਹੋ ਜੇ ਮੌਤ ਆ ਜੇ ਤੇ ਹੋਰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਜੇ ਨਬੀ ਪਾਕ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਤੇ ਬੋਲਦੇ ਹੋਏ ਮੌਤ ਆ ਜੇ ਤੇ ਹੋਰ ਕੀ ਚਾਹੀਦਾ। ਹਜ਼ਰਤ ਤਵੱਜੋ ਕਰੋ, ਇਮਾਮ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਜਨਾਜ਼ੇ ਫੈਸਲੇ ਕਰਨਗੇ, ਤੇ ਮਰ ਦੁਨੀਆਦਾਰ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ, ਮਰ ਨੇਕੋਕਾਰ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ, ਤੇ ਮਰ ਗੁਨਾਹਗਾਰ ਨੇ ਵੀ ਜਾਣਾ ਹੈ, ਸਿਆਸਤਦਾਨ ਨੇ ਵੀ ਮਰ ਜਾਣਾ ਹੈ, ਅਮੀਰ ਨੇ ਵੀ ਮਰ ਜਾਣਾ ਹੈ, ਤੇ ਗਰੀਬ ਨੇ ਵੀ ਮਰ ਜਾਣਾ ਹੈ। जदों आश के रसूल दुनिया तो जाएगा, हजरात तवज्जो करिया जे, मिल्लत इस्लामिया दे लोगो मेरे करीब नबी अलैहि सलाम दे गुलामो, मिल्लत इस्लामिया दे लोगो रब्बे कायनात दा कुरान ऐलान पे करदा है, अल्लज़ी खलकल मौत वल हयात लियबलुवकुम अय्युकुम अहसनु अमला। अल्लाह फरमांदा है मैं मौत ते जिंदगी नु पैदा कीता है, मौत देण वाला भी मैं वां, जिंदगी देण वाला भी मैं वां। अल्लाह फरमांदा है इन्हां बंदियां दे अंदरों मैं नबी दे गुलामां दे अंदरों वेखना चाहना किहड़े ऐसे गुलाम ने जिहड़े अमाले सालिया करदे ने, पकीज़ा जिंदगी गुजारदे ने, सुथरी जिंदगी गुजारदे ने, दुनिया तो कब्र दे अंदर जांदे ने। ते नबियां दे इमाम अलैहि सलाम ने फरमाया फरमाया मेरे सहाबा लबैक या रसूल अल्लाह सी कुर्बान हो जाइए, फरमाया मेरा उम्मती जिहड़ा दुनिया दे अंदर अमाले सालिया करके जांदा है, पकीज़ा जिंदगी गुजार के दुनिया तो कब्र दे अंदर जांदा है, अल्लाह दे नबी अलैहि सलाम ने फरमाया मेरे सहाबा उस बंदा मोमन
दी कबर जन्नत बाग विच एक बाग बन जाती है। हजूर मस्जिद नबी शीत दरवाजे दे ने एक जनाजा आ रहा है। अल्लाह दे नबी अलैहिस्सलाम ने वेख के फरमाया वाजाबत मेरे करीब नबी दे सहाबा तशरीफ फरमान है। थोड़ी देर तो बाद फिर एक जनाजा गुजर रहा पिया। अल्लाह दे नबी अलैहिस्सलाम ने फिर वेख के फरमाया वाजाबत सहाबा जिक्र दे ने आका दो जनाजे गुजर के गए ने। पहला जनाजा भी गुजर के गया है जिदे जनाजे दे अंदर थोड़े जे बंदे शामिल ने जिन्होंने चार पाई नू कंधा दिता ते कब्रस्तान वाल लैके जा रहे ने। दूजा जनाजा ओ जा रहा है जिदे जनाजे उत्ते अपने नहीं बेगाने भी रो के गवाहियां पे देन लेने। मेरे नबी ने फरमाया ए मेरे सहाबा बंदा पहला दुनिया तो जान वाला ए ओ गुनागार जिन्हें सारी जिंदगी जना दे अंदर गुजारी जिन्हें सारी जिंदगी सूद दे अंदर गुजारी जिन्हें सारी जिंदगी शराब दे अंदर गुजारी। फरमाया वो बंदा है जिन्हें अल्लाह रसूल दी ना फरमानी दे अंदर गुजारी जिदे उते मेरे रब ने जहन्नम वाजिब कर दीती है। फरमाया दूजा ओ बंदा है ऐ ओ कम आसान अमला फरमाया अमाले साले करके पकीजा जिंदगी गुजार के सुथरे अमाल लेके दुनिया तो नबी दी गुलामी दे अंदर जा रहे। फरमाया ओ बंदा जिदे ते मेरे रब ने जन्नत वाजिब कर दीती होई। फरमाया दूजा ओ बंदा नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया आप साहब तशरीफ फरमान है आपने फरमाया दूजा ओ बंदा है फरमाया अय्युकुम अहसनु अमला दुनिया दोते अमाले सालिया करके पकीजा सुथरी जिंदगी सोने अमल करके। फरमाया दुनिया तो कब्र दे अंदर जा रहा मेरे आका अलैहिस्सलाम ने फरमाया सहाबा ओ बंदा जिदे ते मेरे रब ने जन्नत वाजिब कर दीती है ते मेरे करीम आका अलैहिस्सलाम दे गुलाम हो मिल्लत इस्लामिया दे लोगो नबी करीम अलैहिस्सलाम दा कलमा पढ़ वाले हो मिल्लत इस्लामिया दे लोगो ते मैं ना दुनियादार दा जनाजा भी तुसां वेख्या है हजरात सियासतदान दा जनाजा भी तुसां वेख्या है अमीर दा जनाजा भी तुसां वेख्या है गरीब दा जनाजा भी तुसां वेख्या है। मेरे करीब नबी दा गुलाम जिदा ना कारी तौहीद अन्यम नु शाही कादरी रहमतुल्लाह ताला जदों दुनिया तो गया है फिर अपने नहीं अलामा सब बेगाने नहीं ओए सारा पिंड रिश्तेदार लो दुआइयां पे देंदे ने मेरे अल्लाह दुनिया तो जान वाला आशिक रसूल भी सी दुनिया तो जान वाला कारी कुरान भी सी दुनिया तो जान वाला हाफिज़े कुरान भी सी ओए दुनिया तो जान वाला आलमे दीन भी सी जदों मेरे हाफिज़ तौहीद अन्यम साहब दुनिया तो विसाल कीता होएगा हजरात जदों जनाजा पढ़न वास्ते खड़े होंगे हजरात इमाम साहब मसल्ले ते खलोते होंगे पीछे अपने ते बेगाने दुआइयां देंदे होंगे लोग आखणगे हाफिज़ तौहीद साहब कारिए कुरान भी सन तौहीद साहब आलमे दीन भी सन तौहीद साहब अल्लाह दे प्यारे रसूल दियां नाता भी पढ़न वाले सन आशिके रसूल सन ओए जदों लोग हाफिज़े कुरान भी आंदे ने कारिए कुरान भी आंदे ने आलमे दीन भी आंदे ने ओए नबी दा नाद खान भी आंदे ने जदों हाफिज़ तौहीद अन्यम दा जनाजा पढ़न तों बाद जदों कब्र दे अंदर रखिया जाएगा ते जिस नबी दी गुलामी दे अंदर वक्त गुजार के गया है जिस नबी दी इज्जत दे पहरा देंदा होया गया है जिस नबी दी सनाखानी करदियां दुनिया तो गया है जदों कब्र दे अंदर रखिया गया फिर भी मेरे नबी दी नाद पढ़दियां अलविदा कीता गया ते जदों कब्र दे अंदर रख के मिट्टी पै गई है ते जदों मेरे करीम नबी कब्र दे अंदर तशरीफ ले आए होणगे जदों हुजूर दा दीदार होया होएगा ते मेरे करीम नबी दा गुलाम हजरत हाफिज़ तौहीद अन्यम नुशारी रहमतुल्लाह अलैह हजरात तवज्जो करया रे जदों कब्र दे अंदर गए होंगे ते जिस नबी दा कुरान पढ़ दे गए जिस नबी दियां नातां पढ़ दे गए जिस सीने दे अंदर कुरान महफूज है लोगों तक पहुंचांदे गए ते जदों कब्र दे अंदर मुस्तफा दा दीदार होया होएगा हजूर तशरीफ ले आए होंगे हजरात दे मुंडके नकी रहन भी जदों आउणगे सवाल करणगे ते मेरे आका करीम फरमा ओए फरिश्तो ठहर जाओ ए आने वाला
कोई आम नहीं है मेरा गुलाम हो जे जिदे सीने दे अंदर मेरे रब दा कुरान भी रे ऐ गुलाम गुलाम होवे जेड़ा हाफिज कुरान भी सी ऐ मेरा गुलाम होवे जेड़ा कारी कुरान भी सी ऐ मेरा गुलाम होवे जेड़ा आलमे दीन भी सी ऐ मेरा गुलाम होवे जेड़ा मेरा नात खान भी सी हजूर फरमान गए फरिश्ते ठहर जाओ ए आउण वाला कोई आम नहीं ए ते मुहम्मद अरबी दा गुलाम आया होया नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा दीदार होया ते आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ए आउण वाला कोई आम नहीं ए ते मुहम्मद अरबी दा गुलाम आया ते मैं ना दुनिया तो मर जाना है जहान छड़ जाना है बस रसूल अल्लाह नाल यारी ला ले बस नबी दे दीन दा नौकर बन जा नबी दी इज्जत दा पहरेदार बन जा नबी दी नमूस दा पहरेदार बन जा नबी दी खत्म नबूवत दा पहरेदार बन जा ओए रसूल अल्लाह दी इज्जत दे पहरा देंदा होया जदों दुनिया तो जाएगा ते मेरे करीम नबी तेरी कब्र दे अंदर भी ते तेरी हशर दे अंदर भी कांड नहीं लगन दे ते जदों हाफिज़े कुरान दुनिया तो गया ना बोलो मैं ते बोलना तो आड़ी अपनी मर्जी है ते मैं जी दे खत्म ते मैं गल ओदी पे कर लूंगा मैं हाफिज़े कुरान किबला हाफ साहब की मौजूदगी आलमे दीन का मुकाम है हाफिज़े कुरान ते नबी दा नाथ खान जिन्हों आका इन्निया शाना ना नवाज दे पेने इन्ने मुकाम दे नाल पे नवाज देने ते तवज्जो करे आरे मेरे करीब नबी दे गुलामो आज दुनिया दे किसे दी मां कहंदी है ऐ मेरे अल्लाह मेरा पुत्र डॉक्टर बन गया किसी की मां दी है या अल्लाह मेरा पुत्र इंजीनियर बन जाए किसी की भैन आंदी है या अल्लाह मेरा पुत्र ना फलाम बन जाए फलाम बन जाए कभी किसी की मां दे किसी की भैन ने भी आख्या या अल्लाह मैनू पुत्र दिता धी दी है इन कुरान का कारी बना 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 इन्हों आपसे कुरान बना ते मेरे करीम आका अलैहिस्सलाम ने फरमाया फरमाया ओए लोगो जेड़ा मेरा गुलाम है किबला हाफिज तो ही दंगम साहब जिन्ना दे सीने दे अंदर अल्लाह दा कुरान है ते कबर दे अंदर चले गए ने ते कल कयामत दा दिन होवेगा हजरात तवज्जो करया रे मेरे करीम नबी ने फरमाया फरमाया मेरे सहाबा लबैक या रसूल अल्लाह सी कुर्बान हो जाइए फरमाया जी दे सीने दे अंदर अल्लाह दा कुरान महफूज है जेड़ा हाफिज़े कुरान है कल कयामत दा दिन होवेगा अल्लाह हाफिज़े कुरान नु आखेगा ओए हाफिज़े कुरान जिमें दुनिया के उत्ते कुरान सुरूर नाल पढ़दा से जिमें दुनिया के उत्ते कुरान मदे नाल पढ़दा से ठहर ठहर के पढ़दा से हुण अलहम्द तो शुरू कर लै वन्नास दी सीन तक कुरान पढ़दा जा ते जन्नत दियां सीढ़ियां चढ़दा फरमाया हाफिज़े कुरान अल्लाह नु हुक्म फरमाएगा फरमाया हाफिज़े कुरान तेरे दिल दे अंदर अल्लाह का कुरान मौजूद है हूं तू की करना है जिम्मे दुनिया के उत्ते कुरान पढ़ता मैं बात छड़न लगा उची कहो सुभान अल्लाह फरमाया दुनिया के उत्ते जिम्मे कुरान पढ़ता तेरे सीने के अंदर कुरान महफूज सी अल्लाह फरमाएगा ऐ मेरे इस मुस्तफा दे गुलाम फरमाया हूं अलहम्द तो शुरू कर दे वन्नास दी सीन तक कुरान पढ़दा हाफिज़े कुरान जिन्हां दे सीने दे अंदर अल्लाह दा कुरान महफूज है ते जदों कल कयामत दा दिन होवेगा अल्लाह दी बारगाह दे अंदर पेश होणगे जिथे दूजियां नूं रब दा हुक्म होवेगा उथे जदों किबला हाफिज़ तौहीद नियम नूं भी मेरे रब दा हुक्म होवेगा ओए हाफिज़ तौहीद
ਕਿਵੇਂ ਦੁਨੀਆ ਦੇ ਉੱਤੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਓਏ ਕੁਰਾਨ ਪੜਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਮਸੱਲੇ ਤੇ ਖਲੋ ਕੇ ਮੇਰਾ ਕੁਰਾਨ ਪੜਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਮਸੱਲੇ ਤੇ ਖਲੋ ਕੇ ਕੁਰਾਨ ਸੁਣਾਉਂਦਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਕੁਰਾਨ ਦਾ ਪੈਗਾਮ ਦਿੰਦਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਆਵਾਜ਼ ਆਏਗੀ, ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਅਲਹਮਦ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਲੈ, ਵੰਨਾ ਦੀ ਸੀਟ ਦਾ ਕੁਰਾਨ ਪੜਦਾ ਜਾਓ ਤੇ ਜੰਨਤ ਦੀਆਂ ਸੀੜੀਆਂ ਚੜਦਾ ਜਾਓ। ਮੇਰੇ ਕਰੀਮ ਨਬੀ ਅਲੈਹਿ ਸਲਾਮ ਨੇ ਫਰਮਾਇਆ, ਫਰਮਾਇਆ ਮੇਰੇ ਸਿਹਾਬਾ, ਜਦੋਂ ਹਾਫਜ਼ੇ ਕੁਰਾਨ ਨੂੰ, ਆਲਮੇ ਦੀਨ ਤੇ ਕਾਰੀਏ ਕੁਰਾਨ ਨੂੰ ਅੱਲਾ ਇਹ ਮੁਕਾਮ ਅਤਾ ਫਰਮਾਏਗਾ, ਅੱਲਾ ਇਹ ਸ਼ਾਨ ਅਤਾ ਫਰਮਾਏਗਾ, ਫਰਮਾਇਆ ਫਿਰ ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਵਾਲੇ ਦਿਨ ਕੀ ਹੋਵੇਗਾ। ਫਰਮਾਇਆ ਅੱਲਾ ਪਾਕ 1000 ਬੰਦੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਜਹੰਨਮ ਵਾਜਬ ਹੋ ਚੁੱਕੀ ਏ, ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼ ਕੁਰਾਨ ਦੇ ਆਖਣ ਦੇ ਨਾਲ ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ ਦੇ। ਫਰਮਾਇਆ ਹੁਣ ਤੂੰ ਵੀ ਕੁਰਾਨ ਪੜਦਾ ਜਾ ਤੇ 10 ਬੰਦੇ ਹੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਜਨਮ ਵਾਜਬ ਹੋ ਚੁੱਕੀ, ਫਰਮਾਇਆ ਅੱਲਾ ਉਹਦੇ ਆਖਣ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ ਦੇਗਾ। ਤੇ ਤੀਜਾ ਫਰਮਾਇਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਜੰਮਿਆ ਸੀ, ਜਿਹਦਾ ਪੁੱਤਰ ਸੀ, ਹੈਂ ਇਹ ਤੇ ਕਰਾਨਾ ਹੀ ਦੀਨਦਾਰਾਂ ਦਾ ਨਾ, ਵਾਲਦ ਸਾਹਿਬ ਵੀ ਆਲਮ ਦੀਨ, ਕਿਬਲਾ ਕਾਰੀ ਸਾਹਿਬ ਵੀ, ਕਾਰੀ ਖੁਰਸ਼ੀਦ ਸਾਹਿਬ ਵੀ, ਹਾਫ ਸਾਹਿਬ ਵੀ, ਹਾਫਿਜ਼ ਸ਼ਸਾਦ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਸਾਰੇ ਭਾਈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼ੇ ਕੁਰਾਨ। ਤੇ ਜੇ ਇਹ ਤੇ ਗੱਲ ਮੈਂ ਕਰਨਾ ਸਾਰੀ ਤਕਰੀਰ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਤੇ, ਤੇ ਜਦੋਂ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਆਵਾਜ਼ ਪੈਣੀ ਹੈ ਫਿਰ ਕੁਰਾਨ ਉਹਨਾਂ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਜਾਣਾ, ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਜਾਣਾ ਤੇ ਅੱਲਾ ਨੇ ਸ਼ਾਨ ਤੇ ਮੁਕਾਮ ਤੇ ਇੱਜ਼ਤ ਵਧਾਈ ਜਾਣੀ। ਤੇ ਫਰਮਾਇਆ ਹੁਣ ਇਹਦੇ ਆਖਣ ਨਾਲ ਜਿਹਦੇ ਲੋਹਾਫਸ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਜਿਵੇਂ ਆਖਣਾ ਨਾ, ਯਾ ਅੱਲਾ ਇਹਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ, ਇਹਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ, ਇਹਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ, ਅੱਲਾ ਨੇ ਉਹਦੇ ਆਖਣ ਦੇ ਉੱਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਖਸ਼ੀ ਫਰਮਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਤੇ ਫਰਮਾਇਆ ਹੁਣ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਸੀਂ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਾਲਦ ਸਾਹਿਬ, ਕੀ ਨਾਂ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਦਾਦਾ ਜਾਣਦਾ, ਬਾਬਾ ਜੀ ਮਨਜ਼ੂਰ ਇਲਾਹੀ ਦੀ ਵਾਰੀ ਆ ਜਾਏਗੀ, ਫਰਮਾਇਆ ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਦਾ ਦਿਨ ਹੋਵੇਗਾ। ਤਵੱਜੋ ਕਰਿਆ ਰੇ, ਜਦੋਂ ਬਾਬਾ ਜੀ ਮਨਜ਼ੂਰ ਸਾਹਿਬ, ਕਿਬਲਾ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਨਸ਼ਾਹੀ ਰਹਿਮਤੁੱਲਾਹ ਤਾਲਾ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਦ ਗ੍ਰਾਮੀ ਦੀ ਵਾਰੀ ਆਏਗੀ ਤੇ ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਿਆਮਤ ਵਾਲੇ ਦਿਨ ਮੁਕਾਮ ਅਤਾ ਫਰਮਾਏਗਾ, ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਸ਼ਾਨ ਅਤਾ ਫਰਮਾਏਗਾ। ਫਰਮਾਇਆ ਕੱਲ ਕਿਆਮਤ ਵਾਲੇ ਦਿਨ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਅੰਜਮ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਾਲਦ ਮੁਹਤਰਮ ਨੂੰ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਵਾਲਦਾ ਨੂੰ ਅੱਲਾ ਸਿਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸੋਨੇ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾਏਗਾ, ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾਏਗਾ, ਸ਼ਾਨ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾਏਗਾ। ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਫਰਿਸ਼ਤੇ ਆਉਣਗੇ, ਲੋਕ ਪੁੱਛਣਗੇ ਐ ਮੇਰੇ ਅੱਲਾ ਇਹ ਕੌਣ ਨੇ, ਕਿਸੇ ਨਬੀ ਦੇ ਵਾਲਦੈਨ, ਅੱਲਾ ਫਰਮਾਏਗਾ ਨਹੀਂ ਐ ਅੱਲਾ ਕਿਸੇ ਸਿਹਾਬੀ ਦੇ ਵਾਲਦੈਨ, ਅੱਲਾ ਫਰਮਾਏਗਾ ਨਹੀਂ ਯਾ ਅੱਲਾ ਇਹ ਕਿਹਦੇ ਵਾਲਦੈਨ ਨੇ, ਅੱਲਾ ਫਰਮਾਏਗਾ ਇਹ ਮੇਰਾ ਇੱਕ ਬੰਦਾ ਜਿਹਦਾ ਨਾਂ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਸੀਨੇ ਦੇ ਅੰਦਰ ਮੇਰਾ ਕੁਰਾਨ ਮਹਫੂਜ਼ ਹੈ, ਜਿਹਨੇ ਮਸੱਲੇ ਤੇ ਖਲੋ ਕੇ ਕੁਰਾਨ ਪੜਿਆ, ਜਿਹਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੁਰਾਨ ਪੜਾਇਆ, ਜਿਹਨੇ ਕੁਰਾਨ ਯਾਦ ਕੀਤਾ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸੁਣਾਇਆ। ਫਰਮਾਇਆ ਇਹ ਉਹਦਾ ਬਾਪ ਹੈ ਜਿਹਦਾ ਨਾਂ ਬਾਬਾ ਮਨਜ਼ੂਰ ਇਲਾਹੀ ਹੈ, ਜਿਹਦਾ ਇਹ ਪੁੱਤਰ ਹੈ, ਜਿਹਨੇ ਅਦਰਾਤ ਇਹਦੀ ਪਰਵਰਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ, ਜਿਹਨੇ ਇਹਦੀ ਤਰਬੀਅਤ ਕੀਤੀ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਨੂੰ ਵੀ ਮੁਕਾਮ ਅਤਾ ਫਰਮਾਇਆ, ਮੈਂ ਤੇ ਉਹਨੂੰ ਵੀ ਸ਼ਾਨ ਅਤਾ ਫਰਮਾਈ ਹੈ, ਮੈਂ ਹੁਣ ਇਹਦੇ ਬਾਪ ਨੂੰ ਵੀ ਮੁਕਾਮ ਅਤਾ ਪਿਆ ਕਰਨਾ। ਫਰਮਾਇਆ ਫਰਿਸ਼ਤੇ ਸੁਣ ਲਓ, ਕਿਸੇ ਨਬੀ ਦੇ ਵਾਲਦੈਨ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਸਿਹਾਬੀ ਦੇ ਵਾਲਦੈਨ ਨਹੀਂ, ਇਹ ਤੇ ਹਾਫਿਜ਼ ਤੁਹੀਦ ਦੇ ਵਾਲਦੈਨ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕੁਰਾਨ ਪੜਾਇਆ ਵੀ, ਕੁਰਾਨ ਸੁਣਾਇਆ ਵੀ, ਕੁਰਾਨ ਸਿਖਾਇਆ ਵੀ। ਅੱਲਾ ਫਰਮਾਉਂਦਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਦੈਨ ਨੂੰ ਅੱਜ ਇਹਦੇ ਸਾਹਮਣੇ, ਸਾਰੀ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਸਾਹਮਣੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਸਿਰਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਸੋਨੇ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾ ਕੇ, ਇੱਜ਼ਤ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾ ਕੇ, ਸ਼ਾਨ ਦਾ ਤਾਜ ਸਜਾ ਕੇ, ਮੁਕਾਮ ਦਾ ਸਾਜ ਸਜਾ ਕੇ, ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ
दसना है जाना मा जिन्हें भी कुरान दे नाल यारी लाई जिन्हें भी साहिबे कुरान दे नाल यारी लाई जिन्हें भी दीन दे नाल यारी लाई है अल्लाह नु जमाने ते भी मुकाम अता कर दे ते क्यामत वाले दिन उन्हां दे सिरां ते अल्लाह शान दा अल्लाह इज्जत दा ताज सजाए जिहड़ा नखट्टू है जिहड़ा चलन जोगा नहीं जिहड़ा किसे दी गल नहीं मानदा वो मौलवी दा सिर पिया खाए जिहड़ा बहुता चंगा लगदा उहनूं डाक्टर बनाउणा है उहनूं इंजीनियर बनाउणा है ते पुत्रा तेरे काम कोई ना आवे बाद विच ना इहनूं हाफिज़े कुरान बना आलमे दीन बना कार्य कुरान बना ताकि तेरी निजात हो जाए आज इतनी दुनिया बैठी है जिन्हें बैठे हो आज अल्लाह दी बारगाह वादा करो मेरे नाल नहीं एक एक भाई एक एक पुत्र जिन्हां दे भाई छोटे ने या जिन्हां दे बेटे छोटे ने बेटियां ने एक एक जिहड़ा ना बेटी ते एक एक बेटा अल्लाह दे दीन वास्ते वक्फ कर फिर वेखी तेरे वास्ते कयामत दे बख्शे दा जरिया बन जाणगे ओए असल काम ते आ वे जिहड़ा करन वाला है हैं ते पुत्र ने डिग्रियां बहुतियां कीतियां हुण ते भावें उहनूं नमाज़े जनाज़े दी दुआ भी ना हुंदी होए हैं ते जिन्ने डिग्रियां बहुतियां कीतियां उहनां इंजीनियर बणिया होवे ते पिंड दा मौलवी लभदा इहनूं गुसल देणा आपे नूं इंज गल है कि नहीं मियां जी आया गुसल देणा आपा जी नूं ताया जी नूं हैं गुसल देणा ते जे पुत्र हाफिज़े कुरान होएगा ते पुत्र आप गुसल देगा ते जे पुत्र आलमे दीन होएगा ते पुत्र तैनूं गुसल आप देगा हैं ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे गुलामो बस अपनी जिंदगी दे अंदर असी अपनी सलाह करिए असी रसूलुल्लाह दे दीन दे नाल यारी लाइए दुनिया दी यारी फना हो जानी आ ये चार दिन का मेला तबाह बर्बाद हो जाना किसे काम नहीं होना अगर कबर ते शरल दिन काम होना या रब दी जात ने होना या मुहम्मद मुस्तफा दी जात ने होना दुनिया दे उत्ते बस रसूलुल्लाह दे नाल ते रसूलुल्लाह दे दीन दे नाल यारी ला ते फिर इंशाल्लाह वेखी सरकार तेरे उत्ते किवें करम नवाजी फरमांदे ने मियां दुनिया छड़ जानी जान छड़ जाना असा भी एक दिन टुर जाना है इस वास्ते मौत हो नहीं तेरे ते मरे मरण तो बाद लोग आखन या अल्लाह शुक्र है बंदा साढ़े च चुकया ही जिंदगी इंदी गुजार के जा अगर किसी का चंगा नहीं तो मंदा भी ना सोची किसी ना चंगा भी तो मंदा भी ना करी कोशिश कर किसी दे नाल नेकी कर किसी नाल प्यार कर किसी नाल मोहब्बत कर ते फिर जदों तू दुनिया तो जाए रिश्तेदार ते रोंदे ने भैणा भरा ते रोंदे ने जदों बगाना बाहरों चल के आ के रो के तेरी गवाही दे फिर तेरी दुनिया भी अल्लाह आबाद करेगा तेरी हशर भी आबाद कर देगा जदों बगाने लोग गवाही दे के आखणगे या अल्लाह ये दुनिया तो जान वाला कोई आम नहीं यही तो मोहम्मद अरबी का गुलाम दुनिया तो गया है दोनों आलम में तुझे मकसूद कर आराम है दोनों आलम में तुझे मकसूद कर आराम है अरे दामन उनका थाम लो जिनका मोहम्मद नाम है।